संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सभी के आज के हमर व्लॉग में। तो आज हरे संगवारी हो 15 अगस्त, आप सब कोई ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। और दीदी 15 अगस्त उपलक्ष्य में का का बनात हे? देखो, पूड़ी, भजिया और का बनाए हे दीदी? हाँ, मुर्रा लड्डू बनाए हे ना, बहुत जोर से भूख लगा दीदी, बड़ा जल्दी जल्दी बनात हन करके। तो चलो हमन स्टार्ट करते हैं संगवारी, व्लॉग में आप मन बने। कितना समय है भाषण दीदी? अब देखा ना, अभी भाषण देते हैं। भाषण देते ही बोलो। और ऐसे कुछ प्रोग्राम नहीं होते है ना? प्रोग्राम नहीं है, 26 जनवरी में। 26 जनवरी को। देखा तो मोटा हो कि पतला? हाँ, सब ठीक है, थोड़ा बहुत। भूख लगा, जल्दी बनाना है। दीदी के एनर्जी लॉस हो गई संगवारी। बहुत टाइम हो गया ना, नाश्ता वास्ता कुछ नहीं। भाषण मत दो, बच्चा छुट्टी तो बोला ना दीदी। भाषण देत सबको एक एक करके देत हे। पंच, सरपंच, जोन भी हे, देत हे, टीचर मन ह। बल्लू रे, वही दबा देते। हे, वीडियो चालू, वीडियो चालू, बल्लू, बल्लू का। तो देखो संगवारी, अभी पूड़ी बनत हे हमर यहाँ, भजिया तो बन गया, लड्डू बन गया, आप मन ल दिखाबो खाबो समय। और भांचा भी स्कूल के छुट्टी नहीं होय, स्कूल गे हे अभी, भाषण वाषण चलत हे, स्कूल पास में है ना, तो भाषण चलत हे अभी। कोई कोई अपन अपन प्रवचन देत हे, जो भी नेता वगैरह मन हा, आस पड़ोस के मन, टीचर मन हा। अरे देखिए दीदी आज जुगाड़ करत हे, मैं पूड़ी रखे गए थे। तो संगवारी हो, हमर पूरी भजिया बन के हो गे रेडी। ये देखो, अब खाएंगे गर्मा गर्म। और दीदी के ना सहेली के फोन आए हे, तो वो बात करत हे, आप मन ला दिखा दूँ मैं। ये देखो, दीदी अभी बात करे में बिजी हे। और ना, वो बहुत जोर से भूख लगा, तो सोचत हे कब फोन काटे और मैं कब भजिया वजिया खाऊँ कहत हे। मैं पानी लेके आ जाऊँ। देवा पानी दीदी। गिलास लेके आ जाओ। ये देखो संगवारी हो, साथ में है मिर्ची और चटनी के, नहीं, लहसुन और मिर्चा के चटनी एक नंबर। शाम के ना, शाम तो चला, हमर व्लॉग में आप मन बने रहो, हमन ह खाए पिए के चालू करथन, ठीक है? अलवा जलवा। हमन खात हन अभी स्कूल में, वहाँ मिले होही ओला कुछ नहीं हो? अरे, बूंदी मस्त लगा चटनी। अदरक भी डाले का थोड़ा सा? वो टेस्ट। बूंदी नारियल। लेकिन ऐसे ही नहीं रखना चाहिए शायद ना, जितना खाना उतना निकालना चाहिए। हाँ, हमन एमा डाला पूड़ी ला, एमा भले ओला हटा दो। साइड में रख दो का? आधा ला ओमा के साइड में रख दो। भजिया भी एमा डाल देवा। खाना तेला एमा रखन। वही तो। हाँ, सब ला ऐसे नहीं जूठा करना चाहिए बोलते ना। हाँ, हाँ। है ना? भजिया ज्यादा हो गई। ज्यादा बड़े काट, बहुत मुश्किल है। ज्यादा बड़े काटो तो भाई बोलते तो छोटे छोटे भोपे आलू तो अपन साथ में ले दी, वैसे आते हैं। ये मिर्चा लाया ना हम। हाँ, वो ज्यादा तीखा है। हाँ, 10 कितना कर ले इसे। बस दे दे। ए बेटी, आन तो खा ले। अबे बेटी खा ले। अब मत खाइए तो भी। हाँ, तो प्रसाद है, खान में जब आपा मिले तो। संगवारी हो, देखो, भजिया पूड़ी खाने के बाद अब सलोनी की तैयारी चलत हे। का बोला तुमन हो दीदी? नमकीन। नमकीन। हाँ। नमकीन सलोनी बनने के अभी तैयारी चलत हे। और अभी हमर घर मेहमान भी आने, भांचा भी साइकिल चलाए जात हे। अभी हमर घर मेहमान आने वाला है, अभी हमन खाना नहीं बनाने वाले हैं। सुबह के पड़ा पूड़ी और भजिया अभी पचे नहीं है ना दीदी। आ दीदी ये देखा तो होली खेले थे आटा के। चलो व्लॉग में हमर बने रहो, कौन मेहमान आता अभी आप मन ला दिखाबो। हाँ, हाँ। चला ना, मैं बैठा के आप ना डाल। एला सुना ना, एला पूरा नहीं साना अभी। ना, ना, ये दे तो हो तो गे दे। बस। बस भैया, आई तो सानी। ए। खाना खिलाबो तो इला करके जा। संगवारी हो, मेहमान आने वाला है, तो हमन ह दाल चावल देखो बैठा दिए हैं। और चावल बनाने वाला हूँ। तो चावल धो के, धो वगैरह के रेडी हो गए हैं। देखो दीदी जल्दी जल्दी झाड़ू वाड़ू लगात हे, खुश। हमन दोनों के बस रहे, एकदम आलसी जैसे रहे ना दीदी, आलसी जैसे रहे हमन दोनों कोई रहे त। अब मेहमान आथे करके देखो, भांचा भी चेंज कर लिस कपड़ा। पानी फिर गिरत हे, फिर बंद होत हे, ऐसे होत संगवारी, कपड़ा नहीं सूख पात हे। चलो, तो हमर ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो। मैं आप मन ला थोड़ा सा बाहर के नज़ारा दिखात हूँ। ये देखो, बाहर ऐसे दिखथे यहाँ से। हाँ दीदी, संगवारी हो, जल्दी जल्दी खाना बना लेथन, फिर हमला सलोनी वगैरह भी बनाना है अभी, तो हड़बड़ हड़बड़ थोड़ा सा हो जाथे। ठीक है, बाय। हो गई दीदी, चावल डाल दिए। टमाटर भूंजत दीदी ह। दादा। ये हरे मोर स्वीट क्यूट से भांचा, मोर चम्मच दिखात हे कलछुल। दीदी देखो, पंखा में मस्त हवा ले लेके खाना बनाथे जी। एसी में हवा लेथे। एसी में हवा लेथे। इसमें हवा लेथे। असने हवा लेथे। पंखा। ये देखो, हमर मेहमान आ गए। दे, मैं, हाँ, तो फोन लगाए रहे ना, उठाए। ओला ना अंदर रख दे हो, नजर उधर नहीं। ठीक है बेटू। देख चाची। मस्त दिख रही थी रे, आजा। अरे, अति परेशान करते हो। ये दे, चल खुश रह बोल। हाँ। खुश रहो बोलो। अच्छा। बड़े हो गई तो। हाँ, सूर्य बड़े हो गए। मैं देवा कि तू दिया? दिया। जा, जाओ पानी दे के आओ। ये दीदी, मेहमान के स्वागत। पंखा चालू। ओती भांचा मन आत। मिलिस? नहीं मिली, मंडी नहीं गए। नहीं गए? कुछ सामान नहीं मिला? कुछ भी रास्ते में कुछ भी नहीं था। ताजा कुछ भी नहीं था। संगवारी हो, देखो भैया भाभी मन आए हैं, मतलब मोर जेठ और जेठानी मन ह। भैया अंदर में, तो अभी नहीं जा सकूँ मैं। अरे नहीं, अरे नहीं, वो मदन महल से ऐसे घुसे ना अंदर, तो कहीं पे कुछ नहीं। संगवारी हो, ये हरे भांचा मन के घर, कितना ब्यूटीफुल लगत हे। अउ चला दिखाथन अंदर में का का काम होवत तेला। धार हे, हाँ, ये बहुत धार, वो दिन तो रे कटा गई। देखो, हमन ह सलोनी बना के ही प्रोग्राम। हाँ, कटा गई से, बच गई वो दिन, हाँ। मजा नहीं आती का, तो कैसे करें? बेबी, देख तो। हरी हरी हते अच्छा रहती। ये वो दिन सोमवार उपास रहा था, रोटी बनाता हूँ सोमवार के। लेकिन ये सब छोटे छोटे चीज है ना, खरीदा तो बहुत तेज रथे, फायदा नहीं रहे। का चीज? 40 रुपये 1 किलो लिहा था। और हाँ, एक सौ कत्ता लगा थे, 80 रुपये। और? हाँ। दादा, अभी तो शुरू पार्टी। देखो, बेलन लाओ, कहत रहे बेलना तो तुम लोग। जल्दी निकाल ले फटाफट, हो गया वो। अभी सलोनी बनाए का हमारा प्रोग्राम चालू। ए बेबी, हट उसमें से। किसको? ए रे, हो जाएगा। हो गया ना लास्ट दीदी, क्यों बची? एक ये। नहीं, नहीं, सुपर नहीं बैठती उसमें, लक्ष्मी माता। प्रणाम कर उसको, चल जाएगा। संगवारी, अभी हमन ह जात हन बाजार, दीदी मन के गांव। सब कोई रेडी हो गए हैं, देखो। और देखो हमारे साथ में मोर बेटू है, ये भी। ये देखो, चलो। लगे, लगे, चलो, चलो। दादा, सामने में चिकन मछली मन दिखत हे। हाँ। वो वाला लगे है ना? हाँ। वो लगे ते वाला लोहा वाला। हाँ। तो 30। अरे, तो चिल्हर। अभी शुरू होती है। बाजार है ना इसमें। तो 3:30 बजे चालू हो गई बस, देखा 5 बज गए तभी से। हाँ। 5 बजे की 4 है। 4 बजे से? पता ही नहीं चला था ना। 4 बजे से। देखो यहाँ के बाजार अभी स्टार्ट होत हे। हर चीज पागल है। वीडियो बनाते हैं क्या? हाँ। खोल के देख लो। वही दे लगा लो। रुक ना, का चिल्ला मत। बना तो रहे हैं। कर जा खाना। जा, खा ले, जा, जा। ले, चल, जा, जा रे, लखन। दो पैक ले जा। संगवारी हो, दीदी मन ह जात हे बिदा देथे, ये देख, मोला लेके भी नहीं जात हे अपन घर, ते संभाल का। कहाँ था तू? चला तो बाय बाय बेटू, चल मेरे पप्पा दे, पप्पा दे जल्दी, दे ले। बाय। चलो, चलो, जाओ। ये खुश हो गया। चला। सुन ना, ए बेबी, ए बेबी, बाय। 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 चलो दीदी मन चल दिस, अब हमन बाद में मार्केट जाबो।